हाँ भाई, धान भी लामणी आगे होंगे। लामणी तो आगे बाबू, सै के उनमें, पाणी भर गया था अर फिर भी बाल लिकड़ गई, किमी कोनी उनमें तो। फिर गेहूं गेहूं के बारे में के सोचा है? इसे गेहूं होंगे, ये तो मन्ने खेती पर तो आस ए टूटदी लागे है। ध्यान तो देवे कोनी, टाइम पे जाए कदे खेत में। ध्यान के देणा इसमें, सारा देश के डूबे खड़े हैं, इसका के कसूर है? अपणे आली तो सारी करे दी माँ, दाऊ स्प्रे मार दी थी, दाऊ दवाई गेर दी थी, बताओ और के करां? ये भी नुकसान हो गया, किस तरह भरपाई होगी इसकी? खर्चा तो बावड़ जाएगा। खर्चा तो बावड़ जाएगा, जो ठेके ने ले रखे हैं वो तो आड़ में लागेंगे। भाई, अगली बार अपने अपने कर लिए। या ही करनी पड़ेगी, 2 किल्ले अपने अपने बो देंगे। माँ, मैं ड्यूटी पे जाऊँ हूँ। ड्यूटी पे? हाँ। आए, नू तो देख ले, तेरा सुसरा बैठा है अर उघाड़े सिर तू नू जाओगी के ड्यूटी पे? तो माँ, ऑफिस में तो नू ही जाया करें। इब साड़ी पहर का पल्ला करके तो मेरे ते जाया कोन जा। इनके किमे लखण दिया है कि ना? हैं? तेरी माँ ने किमे कोन सिखाया के सासरे में क्यूकर रहना चाहिए? तो सूट सलवार पहर राखी, गल में चुन्नी गेर राखी, और इसते फालतू के करूं? गल में ना होया करे चुन्नी, सिर पे तो होनी चाहिए। चल मान लिया मुंह ना ढके, सिर पे तो ले ले इस चुन्नी ने। अरे कदे स्कूल में गई थी कि नहीं? बहू ऑफिस में जा है, तन्ने क्यां का बेरा है? फिर ऑफिस वाले नू कहे कि नू आ जाओ। तो माँ, उड़ै जाके रेपुटेशन की बात आया करे, नू कोनी गवार बनना आया करे उड़ै जाके न। के कहंगे देखणिये कि हाँ, गाम तै आयड़ी है या। फिर क्या हो गया? जो गाम में रहे, वे काम कोनी करे के ऑफिस में? माँ, बस रहण दे, तड़के पहले दिमाग खराब तुम करे मतन्या। कदे बाहर लिकड़ी हो घर तै, पढ़ी लिखी हो, तो तन्ने बेरा ही पाटे। इसमें तेरा कसूर ना है। हाँ, हाँ, तेरे में सारा ज्ञान भरा पड़ा है, मन्ने तो क्यां का बेरा ही कोनी। छोरा, समझा ले अपनी बहू ने। के समझा लूं माँ, इनकी कंपनी में ड्रेस इसी है, अर या तो आड़ै तो सूट सलवार पहर के जावे है, आगे तो इसने पैंट बुशर्ट पहरनी पड़े है। अच्छा रे, जींस भी पहनेगी या? म्हारी इज्जत माटी में मिलावेगी। म्हारा कुणबा में छोरियां ने कदे आधी बाजू के भी सूट ना पहरे, अर या जींस पहरेगी। माँ, वा मल्टीनेशनल कंपनी है और उसमें जो ड्रेस लागे है, वा तो पहरनी पड़ेगी। इब न्यू बता, पूरा स्टाफ ड्रेस में हांडी जाएगा और मैं इन सूट सलवार में हांडूंगी। तो फिर मेरी बात सुन, इसी नौकरी का आग लागो, हमें ना चाहिए कमाई। माँ, तू या बात क्यूकर कहण लाग रही है? न्यू बता एक बार, बड़ी मुश्किल ते तो नौकरी मिली है और पूरे गांव में शो बन रही, वा न्यारी है कि बड़ी मुश्किल ते इज्जत बनाई जा है, ठीक? और मिनट में उसने लो में डाल दे माटी में। तो माँ, तू बता, दुनिया के मुंह कान देखण लाई तू, दुनिया खाण दे देगी के? दुनिया नू कोनी बूझे, तम भूखे उकते से आए हो, कमाणा खाणा खुद ने पड़या करे। तू जा, तेरी बस लिकड़ जाएगी, क्यों वार करे है? अरे मन्ने पसंद कोनी इस हुलिया में जागी या। आज सिर पे कर दी चुन्नी ने। क्यों बहू के पीछे पड़ रही है, शर्म कोनी आंदी के तन्ने? शर्म तो इसने आनी चाहिए। आज का देख ले, कै पढ़ रहा है? 10, एमए करोड़ी बहू सै, भाग खुल रहे अपने। भाग ना खुले, म्हारे कर्म फूट गए। इसते बढ़िया तो म्हारा कंवारा रह जाता, वा बर्दाश्त थी मन्ने, पर या कोनी। गोद भर के आई ना, जिब रुक्के मारे थी, सारा गाम में टाल बुआई है मेरे तो। अर इब भुंडी लागण लागी तन्ने। मन्ने के बेरा था पहला कि ये गुल खिलावेगी। ठीक सै माँ, थारा तो यो ही काम, मैं खेत में जाके आऊँ। तू तो सै लुगाई का गुलाम, गंदा सा। समझानी चाहिए वा, और दोनों ना मंदे कहण लाग जाएंगे उसके सामी। या चाह और स्याली करा दी तन्ने। किसने कही थी फिर? पी लेते। सिर पर खड़ी होके कास करण लाग रही रे। ताई राम राम। राम राम रे। है ताई। हाँ। राजवीर का ब्याह भी कर दिया, अर ना राजवीर ने न्योंदा दिया, अर ना तमने। के बात, वो सारे लाडू खावैं था के? ना रे, लाडू की कोई बात ना थी, बस जल्दबाजी में करया। अच्छा। और वो बहू का ना बाबू बीमार था, ज्यां तै करना पड़या। चलो, ये तो बहाने बने जा है, पर ये तो बहू आ रही है, तू फिर भी देखिए, अड़ंगा गेरदी हांडण लाग रही। बहू तो आ रही है भाई, काम मन्ने करना पड़ेगा सारा, के करूं, नौकरी जो लाग रही है वा। ए ताई, नौकरी के, थारी तो बहू ए जुलम सै। के बात रे, के हो गया? बात के, वो मेरा चाचा मिच्चू बैठा था बस में। हाँ। और मैं भी बैठा था। वो तो बेचारा खड़्या बीमार आदमी। और वो सीट पर बैठी, चश्मे लगा रही, और वो फोन में न्यू करण लाग रही, शर्म कोनी आवे। अरे न्यू लत्ता गेरी गल में, के बात है? गांव की छोरी है के, वा बहू सै, और फिर पड़ोसी हूँ, जानता कोनी के उसने? अरे, ये बात तो मैं समझाऊं हूँ, ये घर के माने कोनी मेरी। न्यू कहे, मॉडर्न जमाना है, अर फेर इसा ऑफिस में लाग रही है, जित तो जींस टॉप भी पहरने पड़े हैं, बता के करूं भाई? कित्ते किम्मे कोनी पहरदी, इसी इसी बहू है, दो दो दिन एक एक सूट में जावै सै, ठीक सै, फेर इननै तो घर काण तै मतलब सै। अरे या नरी झूठ बोलै है, खींच के ले लिए। सही कह रहा है, हमने के बेरा इनका ऑफिस में के के होवे है, हमने तो पागल बनाती होगी ना, तो दुनिया काम करे है। बावली है के? तू एक बात बता, ये छोरी पुलिस में ला रही है, वा भी सूट पहर ले है खाकी। हाँ। बस फिर। जिसने अपने सलीका तै चालना है, वो तो चालेगा भाई, अर जिसने नहीं चालना, तो उसका आगे चाहे कितनी बीन बजाई जा, उसका कोनी समझ में आवे। न्यू आली डट्या कोनी करे, खींच के ले लिए, बता दी है। आज तो मन्ने देखी है, मिच्चू ने देखी है, तड़के अड़ोसी पड़ोसी देखेंगे ना, साबत गाम में बेइज्जती हो जाएगी ना, कहेंगे फलाना की बहू आ रही है, कित्ते कोनी बैठण देंगे, ना बोलण देंगे तो इन्हें। बेइज्जती तो हो ही जाएगी। इब इसका बाबू तै बात करूंगी, वो ही समझाऊंगी। चाबी भरे राख है, जब मानेंगे नहीं, ठीक सै। नहीं तो ना बारह बाट करवा देगी या बहू, देख लिए मन्ने तो इसके ढंग। या चटोरी भी है, रेस्टोरेंट में भी देखी थी मन्ने। ओए, इतनी आजादी भी नहीं इसने। और अभी बता भाई, अर यो छोरा बावला है, 24 घंटे इसके पीछे पीछे तो रह कोनी जा, इसने समझानी चाहिए वा। यो भी उससे कानी बोल लगा, डरै है, ठीक सै। Our new बता, अगली की उड़ै खुल हो जे है, यार तो ताम धमका द्यो हो, हाँ। डर द्यो हो। और क्या, किम्मे करो अर किम्मे खाओ पियो, क्या ना वो करे थी। सही कह है, इस हिसाब तै तो या घर बसावे कोनी, उजाड़ेगी भाई। ठीक है ताई, ध्यान रखिए, मैं ओड़ै जाके आऊँ मोनू कानी। के बात होगी? एक वो बुलाता हो, किते जांदा होगा। ठीक सै भाई, चक्कर मार लिया जी घर में। आहो। ओ छोरे, बात सुन, इस बहू ने मैं नहीं जाण दूं आगे तै काम पे। के हो गया, किसने के कह दी? किसे ने किम्मे ना कही, मेरा फैसला है यो, मेरे तै काम ना बने भाई, अपना घर संभालो। तो छो मारी, ये सारे गांव वाले देखण लाग रहे, गली वाले देख कुकर चढ़ गए। अच्छा, ये मन्ने देखे हैं, उस बहू ने कोई ना देखता। तो वा तो नौकरी करे है, काम पे जावे है। नौकरी करे है, मन्ने बेरा किसी नौकरी करे है वा। तो किसी नौकरी करे है, तू बता दे। मैं क्यों बताऊं? गांव वाले बतावे हैं, या बहू कित जावे है, बस में किस तरह बैठे है, फोन में लागी रहे है, कित होटलां में घूमे है। ए माँ, के बोलण लाग रही, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। रहण दे, तू अपनी बन्नू ने संभाल, मन्ने ना कह किम्मे भी, ना तो है ना, यो घर उजड़ेगा, बसे कोनी। जब उसकी नौकरी छुटा देंगे ना, तो भी उजड़ेगा यो घर तो। के बात? कमा के तेरे तै कोनी खाया जा? कमा के के खावां? खेती करण लाग रहे। फिर छोड़ दे ना, किम्मे हो तो उसमें, और काम पकड़ ले। तो तू उसकी नौकरी क्यों रट पकड़ रही है, या बता दे मन्ने। भाई, मन्ने पसंद कोनी, बात खत्म। हाँ, दो नहीं है किम्मे बात समझे कोनी। ठीक सै माँ, ना पसंद तो छुटवा देंगे, और के करां? हाँ, काल ने ना नाक कटेगी अपनी, पूरा गांव में डंका बाजेगा कि इनकी बहू इसी है। उसकी नौकरी छुटा पाछे देख लें कितनी एक नाक बज जाएगी तेरी। हाँ, छुड़वा दे तू, देखी जागी, मैं जाणू मेरा काम जाणे। आया बड़ा। हाँ, थक गई आज तो। बस में इतनी भीड़ थी, पूरे रास्ते खड़े खड़े आणा पड़ा। अच्छा। मैं न्यू चाहूँ। हाँ, बताओ। तू थकै ही नहीं, अपने घर में आराम कर ले। थम भी थारी माँ आली बोली बोलण लागे। थारी माँ तो कह्या करती, अर थमने वा पट्टी पढ़ ली। स्याणी, माँ कोन कहंदी, मैं भी कहूँ तो, मेरी बात तो मान जा। क्यों, के बात? थमने भी दिक्कत होगी मेरी नौकरी ते? तेरी नौकरी ते दिक्कत कोनी, इस गाम ते दिक्कत है हमने। तो फिर गाम बदल लियो। तू किसी बात करे है, रहना तो अपन इनके बीच में ही है। या तो कोई बात ना होया करे। और ऊं भी, जिस काम में आदमी की खुशी होया करे ना, वो काम करना चाहिए। बेशक ऊपर तै करना पड़े वो। खुशी तो है, तेरी खुशी के माथे बढ़ गई है। अर हम न्यू चाहवां, एक बार नौकरी छोड़ दे, नौकरी छोड़ देगी ना, माँ का आप पे अक्कल लाग जाएगी। थमने के भरोसा है कि मैं नौकरी छोड़ दूंगी और थारी माँ का समझ में आ जाएगी? अरे घर खर्चा नहीं चलेगा, घर का काम नहीं चलेगा, तो आप पे समझ में आ जाएगी। अर कौन सी सरकारी है, प्राइवेट तो है। दोबारा लाग जी, पढ़ी लिखी है, इस कंपनी में नहीं तो दूसरी में सही। चलो ठीक है, थारी खुशी इसमें है ना कि मैं नौकरी छोड़ दूं। कोई बात कोनी, मैं नौकरी छोड़ दूंगी, पर ये थारी अच्छी बात ना है। नौकरियां खातर न आदमी धक्के खावे हैं, दिहाड़ी मजदूरी तक करण लागे कि हाँ नौकरी कोनी रह रही देश में, पर थाम ही हो कि नौकरी हाथ लागी लागी, उसने छुड़वाण लाग रहे हो। पर इस बात की गारंटी कौन ले है कि मेरी नौकरी छोड़े पाछे थारी माँ सुधर जाएगी, घर में सुख शांति हो जाएगी? माँ सुधरो चाहे ना सुधरो, घर में सुख शांति की गारंटी मैं दूँ। फिर क्या बात पर लड़ाई मचाओगे? कोई रीजन ही कोनी रहूगा। ठीक सै, मैं थारा ब्याही आ रही हूँ, तो मैं थारी बात मानूंगी, ना कि किसी और की। ठीक सै, मन्ने तेरे ते याही उम्मीद थी। जा चा बना ल्या, सर और दुखण लग गया मेरा तो। ल्याऊँ हूँ बना कर। देख रजनी, इब्बी भी तो सिर्फ पल्ला ले रही है या, अर ऑफिस में जाओगी ना, मैं न्यू कहूँ हूँ, चुन्नी नू गेर के जागी, इसने होश ए कोनी के गाम के देखेंगे मन्ने। तो क्या हो गया माँ? यो घर है और वो ऑफिस है। ऑफिस में ऑफिस की ढाल जाया जाया करे, ना घर की ढाल जाया करे। सुन ले बात। तो माँ, के गलत कहण लाग रही है या? बाहर का माहौल चेंज हो रहा है इब, पहले जैसा माहौल कोनी। और वैसे भी नौकरी करे है या, वहां से सिर पर पल्ला रख के गवार कुहाणा के खुद ने? ले, संस्कारी कुहाया करे, गवार नहीं। तो माँ, उड़े संस्कार ना देखे जा, उड़े काम देख्या जाया करे। काल ने बेरा नी के कह देगी, तब इसकी बात मान लियो फिर। चुप हो जा तू। बाबू। इसने रपिये तो बढ़िया लागे हैं, बहू बढ़िया कोन लागदी। मन्ने ना चाहिए इसकी कमाई, मेरा बेटा कमा के देवे है ना। मैं तो साल 6 महीने में आई हूँ रे, अर इब इस करके आई हूँ कि तुम समझ जाओ बात ने, लड़ाई झगड़े ना करो। आस पड़ोसी फोन करे है मेरे पे कि थारे घर में आज इसका जूत बज रहा है, आज माँ बापू का जूत बज रहा है, कोई ठीक बात सै के? या पड़ोसियां के बात सुण्याओ है और इसके कान भरते हैं, वा रामायण अड़ा के गाण लाग जाए। छोरी, जब तो बहू घर में आई ना, जब तो होण लाग्या म्हारे घर में कलेश। तो कोई बात कोनी, मन्ने काढ दो घर ते, चल जाऊंगी मैं। भाभी। न्यू मत ना सोचे कि भी हाँ, मेरा आगे पीछे किम्मे कोनी। चली जा, चली जागी, सुधरना नहीं इसने। कुणबा घणा ए बड्डा है मेरा। तो भाभी, एक बात सुन तो भी, कुणबा कोन राखै तेरा सारी जिंदगी, पूरा तेरा उरे ती पटेगा, चाहे कमा या ना कमा। और जब घर के खिलाफ हो रहे हैं तो तू घर में बैठ जा। वैसे भी अपने घर में के कमी सै? बेबे, मेरी बात सुन ले, मैं इतनी पढ़ी लिखी हूँ, मेरे माँ बापू ने दुखी होकर मेरे ते पढ़ाया लिखाया, नौकरी लगवाया, इब के कसर रह रही है भाई? मैं क्यों घर में बैठूं सिर्फ थारा कारण? और ऊँ भी थारा भाई देख लियो, खेती बाड़ी करता होगा, मैं नहीं चाहती कि आने वाली औलाद भी खेती बाड़ी करे। फिर के बात होगी, सरकारी नौकरी थोड़ी है तेरी, है तो प्राइवेट। छोड़ दे इसने, और जे ना काम चाला फिर दोबारा कर लिए। नौकरी नौकरी होया करे, और वो भी थामने के बेरा नौकरी के चीज है के नहीं। थारा भाई तो रहा गवार, पढ़ लिख रहे कोन थामी। तो भाभी, नू तो देख ले, घर में कलेश होण लाग रहा है इन बातों पीछे। या के देखेगी, प्राइवेट नौकरी है, इबे इतनी जबान चाले है, सरकारी लागे बात तो हमने किमे समझे ना गया। तू कोन समझ रही किसे ने भी। शाना चुप हो जा। माँ, या तो तू ही मान जा, या फिर बेबे तू ही मान जा। क्यों तुमने घर में जुलूस काढ रखा है बिना बात के? और भाभी, नू कहा करे कि पढ़े लिखे तो होशियार होया करे, लेकिन तू तो अनपढ़ वाली बात करे है। या तो किमे समझदी कोनी, क्यों कदे स्कूल में तो गई कोनी, तू तो समझ जा। ठीक है, सारी बात मैं समझूं, थामे किमे ना समझियो। बस रे बाबू, मैं तो आके पछता गई, इससे अच्छा तो मैं ना ही आंदी ना, तो ही ठीक थी। मैं तो जाऊँ अपने घर ने, अपना जो यो झंझेड़ा समझा, अपने आप संभाल लियो। हाँ, हमने तो संभाल रखा है, बढ़िया काम चल रहा था घर का, किसी आगे हाथ कोन फैलाने पड़े थे, बिठा दिए घर ना बहू। लुगाई बेरा के कह है, नुका बहू की कमाई खावे ये। माँ, लुगाई कमाई है, इब लुगाई तन्ने घर में खाण ना देगी के? तू तो चुप हो जा, उससे क्यों और बोले ही बीबी। तो माँ, कमी तेरे में दिखे है, यो तो तेरी रखणे ने उसे सुनानी पड़े, नहीं उसकी कोई गलती कोनी, पढ़ी लिखी है अगली। गलती तो है, नू चलेगी गलियां में ते, हैं? अच्छी लागे नू, सीधे सीधे। हाँ, छोड़ दी ना उसने नौकरी। राजवीर, ये अपने झंझट बाद में सुलझा लियो। चल मन्ने छोड़िया, मेरी बस निकल जाएगी, आजा। चल। एक दो दिन रुक नहीं सकती तू भी? हाँ, इसका टाइम कोनी इतना। हाँ, तन्ने क्या ना टाइम सै। ये राजी हो जाइए। मैं क्यों राजी हो जाऊं? ओ सारा करा धरा तेरा है तो सै। इस बहू का है, मन्ने किमे ना करया। मैं तो न्यू सोचूं हूँ सुधर जाए या बहू, लेकिन ना, काल ने नाक कटवा देगी ना, जब थारा आंख होगी, थम भी ना मानो। तू बाहर के की मानिए, हमारी ना मानिए की बात है। अपना घर देखूं मैं, बोलो ना मन्ने। तू। ताई, उरे मिल गई। के था भाई? राम राम। मैं तो घर ने आऊं था। के काम? वो खड़ा है रुपये। दे देंगे भाई, एक दो दिन रुक जा। एक दो दिन मेरे पापा नु कही मेरे कहने है। अच्छी बात करे है, जब ना ही हो तो कित्ते दे दूं? ताई पहले आया, जब भी ताम एक दो दिन का नाम लियो थे, और ताम भी एक दो दिन का नाम लियो हो, मन्ने कोनी बेरा, मेरे पापा ने कही यार रुपये लेके आइए। ओ छोरे, छोटा है, छोटा ही बन के रह ले, थारे पीसे पहुंच जाएंगे घर ने, ठीक है? 2 दिन का टाइम है, नहीं तो शाम में मेरा पापा होगा, ठीक है? अच्छा, हाँ। इसे कितने हैं? लाख 2 लाख तो सै कोनी, 2-3 हजार हैं, दे देंगे। रुपया तो रुपया, चाहे वो लाख हो, चाहे 2 लाख हो। आ तो दे देंगे, गाम में तो ना जावां, ना किते मरां थारे पीसे खा के ने। ठीक सै, तीसरा दिन पहुंचा दियो घर ने, नहीं तो मेरा पापा आ जाएगा। जान ले तू, पापा आ जाएगा, पीसे होंगे जब देवांगे। आया बड़ा पीसे लेणिया। राजबीर। हाँ माँ। भाई, वो सुरेंद्र का छोरा मिल्या था, खळ के पीसे रह रहे हैं उनके, दे दा के नक्की करो। पीसे कित्ते दे द्यां माँ, खेती का काम है, तन्ने बेरा है, 6 महीन्यां में आओगी फसल तो। तो मन्ने के बेरा इस बात का, उसके पीसे देने चाहिए, किसे तरह देओ थम। तो किसे तरह कुकर देवां, वा नौकरी लाग रही थी, वा तो तन्ने हटवा दी। अच्छा, उसे के भरोसे चाल रहा है के म्हारा घर? किस्म आदमी की के बात होती माँ, नौकरी लाग रही थी, दाऊ घर खर्चा चाल्या करदा। मन्ने तो खेती करनी पड़ी हार के न, नौकरी किते लाग्या कोनी। तो फिर घर की जिम्मेदारी ले अपने हाथां में, लुगाई का भरोसा ना छोड़े किमे भी। तन्ने तो माँ उल्टे खुट्टे रोक दिए, सुथरा काम चाल रहा था, किसे का आगा हाथ कोन फैलाना पड़ा था, इब रह गए ना मांगदे। क्यों मांगे तू किसे धोरै? दुनिया के बालक दो दो काम करे हैं, तू भी कर ले। तो लगवा दे न किते नौकरी, कर लूंगा मैं तो। अच्छा, मैं पढ़ी लिखी हूँ जणू तो मैं बात कर लूंगी और तू नौकरी लाग जाएगा। वा पढ़ी लिखी थी, वा तो बिठा ली घरां। रहन दे, उसका भरोसा ना बैठे तू, हजार बार समझा रखी है तेरे तै। ठीक सै, मैं पवन धोरै जाऊंगा, वो दे देगा तो किमे देवांगे उसके तो। मन्ने कोनी बेरा चाहे किसे तै लेका, घर ने बैठा ली वा, यो भी मेरा सिर फोड़े है। मैं सारा टोह लियो, सारा दिन फोन में बड़े रहे है। तो के करूँ, तन्ने बेरा कोनी नौकरी छूट गई। नौकरी छूट गई, रांडा तो बतलांदो होगो। रहन दे, तेरे मन में तो ये फतूर बड़्या रहा है, रांडा तो बतलाओगा। फिर के गलत बड़्यो रहा है? अरे नौकरी की तसल्ली करूँ, किते मिल जाए तो। उड़ै ती भी काढ दियो, उरे भी काम धंधो कोन देखा तू। फिर के करूँ, मोटा रुपया इतना छापू था, काढ दिया अगले ने, फंस गया मैं। फिर इब कर ले किमे काम में। करांगे तो, तू क्यों भड़क ले रही है? घर में ना चलाना है, दिखा है मन्ने। भड़क ना लियो तो के करूँ? ते फालतू की बात तो करे ना कर, समझ गई? पहले दिमाग मेरा घणा खराब है। फिर मन्ने कर रखे तेरा दिमाग खराब है, मैं सारे ढूंढ में देखे ही। फिर क्या हो गया? तो छत पर बैठा हूँ, किते बाहर तो कोनी गया। पूरा गांव में बैठा, नीचे पंखा चला के नहीं बैठ सके। मन्ने बेरा था, तू तर तर नू ही जबान चलाओगी। जा तो ऊपर आके बैठा था, दो घड़ी सुकून मिल जा। तो के गलत करूँ हूँ? तो सही भी के करा है? मन्ने रुपया चाहिए। तो ल्या दूंगा, किते तो ल्यावेगा। फिर ल्याओगे किते? तै तो फालतू की बात कर, रोटी राटी बना रखी है कि मैं? खा ले, बना रखी ही, कोन बनाऊं? ठीक सै, ना बनाओ तो मैं खा बना लूंगा। बना ले फिर, मन्ने सहन करे है, काम कोने रत को ही बैरी नाज को, चले जा उरे ती। चल, जल्दी जल्दी चाल, उनका ब्याह का काम है, मेहमान आ गए होंगे। ताई, पीसे दिए थे। ताई नीचे ना करके जाने लाग रही, के दिखी कोना तुमने? ए ना, ये ध्यान ही कोन था। फिर सीधे जाने लाग रहे हो। ताई, 2000 रुपये लिए थे, कद देगी? ए थोड़ा हाथ तंग हो रहा है, बस पीसे आते पकड़ा दूंगी, मेरी पेंशन आओगी ना, जब भी दे दूंगी। ना ताई, पीसे चाहिए मन्ने। इब कित्ते देऊं? ताई, घणे दिन हो गए तैनू कहते कहते, तो मैं फंस गई तने दे के पीसे। ए, के बताऊं, म्हारा अरे ना बेरा ताई, तू न्यू करेगी, बहू काम पर लाग री थी, वा बैठा दी तने। तो बेटी, बात तो सुन ले। म्हारा बात तो सुन ले ताई, म्हारे ना ताई, पीसे चाहिए हमने, म्हारे घर में रोज रोले हो। 20 तारीख के बाद दूंगा के पीसे। तो रोज 20 की कह दे ताई, जद तो 20 की कह दे है। बता तो दी, वो बहू की नौकरी छूट गई। छुट्टी कोन छुड़वाई लो, छुटवा दी ताई। छोटी सोच के रखी है, आजकल सोच बदलो, किमे कोनी, सोच छोटी सोच में। ए बेटी, नू तो बोले ना। नू बोलने क्यों ताई, म्हारे घर में कलेश नहीं होता। पीसे मांगा है, पीसे दे दूंगी। हाँ तो दे दे ताई। ना ताई, पीसे चाहिए हमने। तो पेड़ के लाग रहे के तोड़ के दे दूं, 20 तारीख के पाछे दे दूंगी। ताई, 3 महीने हो गए, तेरा पेंशन मिले ना इब लगे। ए बेटी, घर में कितने खर्चे हो जा हैं, वे पीसे लाग गए, 20 तारीख के बाद पक्का दे दूंगी पीसे। और बोल। ठीक सै, तुम्हारे रुपये दे दियो। हाँ, ठीक सै। अरे, के बताऊं यार, नौकरी छोड़ के आ रहा हूँ। इब्बे आया हूँ यार, 2-4 दिन हुए। चल, और ठीक है ना? ठीक है, मैं करूँ थोड़ी देर में फोन, एक भाई आ गया। एक बात तो है भाई, देख्या भी कोनी और फिर भी पिछाण लिया तन तो। किसी बात करे है यार राजवीर, तो चल, जद्दे बेरा पट जा है, अब जान आओ अपनी। कई दिन में आया गाम में। अरे यार, तने बेरा है अपना काम किसा है भाई, महीने दो महीने में चक्कर लग गए है, लेकिन नू है, घर तै बाहर लिकड़ कोन पांदा। फिर आड़े कुकर आया दिल्ली तै? अरे आके नुए गया, दिल्ली वाली नौकरी छोड़ के आया हूँ। पाणी सूट कोनी करा था उड़ै, इब और भी बढ़िया नौकरी मिल गई मन्ने भैणी में, सही रुपये थे होंगे। अच्छा रे, तन्ने तो आड़े भी नौकरी मिल गई, अर मन्ने 5 साल हो गए धक्के खांदी आणी, कोई ना लगांदा। तू तो एक छोड़े अर एक पकड़े है। मैं बोलूं, तू सही भाई। इसमें सही की कौन सी बात है यार राजवीर, जबान भी तो मीठा होना चाहिए। तू बैड़ा बोले, तने बेरा है, उठा कोन तेरे पे किसे की भी। अरे नौकरी लाग्या पाछे तो मैं भी बैड़ा कोन बोलूंगा, तू लगवा तो दे किते। नौकरी तो लगवा दूंगा, तने बेरा है, हथेली पे सिर समाधि ना होया करे। तू नू करिए, मैं बात करूंगा एक जगह, लेकिन भाई एक बात तो है, थोड़े रुपये लागेंगे। कितने के लागेंगे? कम से कम 50 एक हजार। 50,000 रुपये? यार घर के मानने तो कोनी, और वो भी प्राइवेट नौकरी के। तन्ने नौकरी करनी कोनी, समझा? बात बनानी आसान है, करना मुश्किल हो है। भाई, करनी है मन्ने, और जरूरत सै, तन्ने बेरा भी है, म्हारे घर के किसे हालात चाल रहे हैं। मैं घर क्यां तै बात करूंगा और तू उस आदमी तै बात कर लिए। बात मन्ने कर राखी है, पीसे हो ना तो मेरे धोरै आ जी। ठीक सै। आज तो रेस्टोरेंट में जावांगे भाई। के बोल्या? बोलूं क्या था, मैं तो नू कहूं रेस्टोरेंट में जाके आऊंगा, पड़ोसी भी जाया करते। साफ सीधा बता, कहना क्या चाहवै तू? कहना क्या चाहूं था? अर तन्ने जाना है तो जा ने फिर तू, मेरे आगे क्यां तै कहने लग रहा है? अरे तुम भी जाया करदे, जम्मा के छो में होया करदा। अरे मन्ने कह दी तो तू छो भर गई। कौन गया है? जबान संभाल का बोल, समझ गया? मैं मेरे काम खातर घर ते लिकड़या करदी, ना कि रेस्टोरेंट में जान खातर। सुन भाभी, तेरे ते मैंने उस दिन कही थी ना, पार्क में मिली थी, कि मेरे ते यारी दोस्ती कर ले। अर तन्ने के जवाब दिया? चप्पल मारूंगी, नहीं आगे डग जा। हाँ, तो उसमें गलत क्या था? सही कही थी। जब तू यारी दोस्ती कर लेंदी ना, आज तेरी नौकरी कोनी छूटे रे। तेरी सासू का गमन है, एक की दो लगा दी, ठीक सै, जब तेरी नौकरी छूटी है। बेशरम, बेलिहाज, इतनी भी शर्म ना आएगी तेरे? अर तन्ने मिले के मेरी नौकरी छुड़वा के? तू कोनी मिली जब तेरी नौकरी छूटी। शक्ल देख ले तेरी, ठीक सै। अरे तू आज भी हाँ भर लेगी ना, तो कोनी भरूं, आगे बोल। कोई बात कोनी, तो जिसी करेगी ना उसी भरेगी। हाँ, तो मेरी बात सुन ले। मन्ने नू लाग्या करदा कि मेरी सासू पुराने जमाने की है, जिब उसने मेरी नौकरी छुड़वाई है, लेकिन आज मन्ने बेरा पाट गया, नौकरी तो तन्ने छुड़वाई मेरी। और एक बात मेरी भी याद रख ले। हाँ। अगले हफ्ते दोबारा ज्वाइन करके दिखाऊंगी। बावली है के? अरे जो थप्पड़ मारे है ना, तेरा खातर मैं सहन कर सकूं यो। ये आज भी तो मेरे दिल में है। चला आजा, चला आजा। हो ले आगे ने। बनाऊं इसने शहंशाह। शक्ल देखी नी, बात इसी सी मारे है। हाँ भाई बोल, के कहो था तू? कहूँ तो के था माँ, वो डिम्पल मिला था। हाँ। और नु कहा था नौकरी लगवा दूंगा, 50,000 रुपये लागेंगे। हाँ तो फिर दे देंगे। कड़े दे देगी, अठन्नी घर ना कोनी। ब्याज पे ठा लियो ना, छोरा नौकरी लाग गए, जिंदगी बन जाएगी इसकी। 40,000 रुपये तनख्वाह बतावे है, एक महीने में पूरे हो जाएंगे। और? भाई, 10वीं पास ना 40,000 रुपये कौन देगा रे? एक कोनी, उसने कई लगवा रखे हैं, ठीक सै। हमने तो पहली बार सुनी है भाई। और रही बात रुपया की, दोया पर कर्जा ठा रखा है, उनने का कोन पाटदा, रोज चक्कर काटे घर ने। तो नौकरी लाग जाएगा जब दे देंगे, जिसके भी देने हैं। मेरे बाबू लाग जांदी रुपये दे देंगे। ब्याज पे हर कोई तैयार रहे देण खातर, ठीक? ब्याज ने रुपया कोन मिलता, लिहाज ना मिला है रुपया। तो लिहाज ना मिले तो लियाओ ना। कित्ते ल्याऊं भाई मैं? ना, थारी इतनी भी कोई ना माने के, हैं? फिर किसे आदमी हो तम? टेम पे किसे का हाथ उल्टा करया है? रुपये ले लिए, दो महीना नाम लेके देवां साल में, कौन देगा रुपये? तो बिना कमाई कित्ते दे देंगे? आप भी अच्छी बात करो। तो विश्वास तो उठ गया अगले का। ये बन जाएगा फिर, पैसे दे दो, नौकरी लाग जाएगा ये छोरा। भाई, कौन सा जाना है कि उसने लगवानी है ना? डिम्पल सै, अपने गांव का है, दिल्ली रहा करता वो। बता, उसने तो इतने लगवा दिए। भाई, मन्ने विश्वास कोनी किसे पे, और ना मेरे पर रुपये। थमने तो विश्वास कोनी, पर मन्ने अगले पूरा विश्वास है। माँ बाप बालका खातर के बेरा के कर दे। और के, ये तो 50,000 है खाली, 3-3 लाख रुपए दे दे नौकरी लागण खातर। अरे नौकरी भी देखी जा है, के नौकरी सै, कौन लगवाओ है? बेटा मेरी बात सुन, इनने पढ़न दे, मैं देऊंगी पीसे, चाहे किते तै करके देऊं। तू कित तै ल्याओगी? किते तै लेके आऊं, थमने तो नाट दी, न्यू काम चलेगा के? पिछले महीने मन्ने रुपये कही थे 1000 की, वो तेरे पै आए कोनी। कोनी देऊं थमने तो। इस छोरा की ना जिंदगी का सवाल है यो, इसका खातर ल्या के देऊंगी मैं। ठीक है? दाब री गठिया। दाब रही हूँ। और बोलो, पर थारे खातर कोनी, बालकां खातर है सब किमे। ल्या दे मन्ने 5000 रुपये, गेहूं बीज ल्याऊं, बुआ दूं, किल्ले खाली पड़े। बुआ राखे हैं, थारे तै किमे ना होवे। बात मारी जांगे, अठन्नी धोरै कोनी, दिल्ली के भाड़े करे है। के बात श्याणा, उदास उदास लागो हो? उदास का तन्ने बेरा है मनीषा, बाबू 50,000 रुपये मांगे थे, वो कोनी दे सक्या। बाबू अपनी जगह सही है, थमने भी इस बात का बेरा है कि आज के टाइम में कौन इसा पागल है कि हाँ रुपये देकर नौकरी लगवा देगा। अरे वो भी थमने 10वीं कर राखी है, मैं एमए कर री, मन्ने 35,000 मिल्या करते, अर वो भी कितने सालां में बढ़ी है वा तनख्वाह, तमने बेरा है ना, कम तै कम 5 साल लागे हैं 35 होण में भी, अर थमने भिड़ती भिड़ती 40,000 की नौकरी मिले। तू भी उन्ने की बातां में आगी के? अरे डिम्पल की जाण पिछाण है, पोंचड़ आदमी है वो, बड़ी नौकरी लगवाओगा मन्ने सीधा। के लगवाओगा? मैनेजर लगवाओगा, ठीक सै। झूठ तो साफ दिखण लाग रही है कि जो इंसान 10वीं कर रहा है, ऊपर तै खेती बाड़ी करया करता है, उसने एकदम तै न्यू कहण लाग रहे हैं मैनेजर की कुर्सी बिठाऊंगे। सच्चाई के लागै थमने? सच्चाई या लागै है, थारी आंख्यां पै पर्दा पड़ रहा है, दिखदा कोनी थमने। ठीक सै श्याणा, जै थारी खुशी इस्से में है कि थम या नौकरी लागो, तो कोई बात कोनी। मेरे धोरै चैन धरी ना सोने की, वा थम डिम्पल ने दे दियो। जिब अपना ब्योंत हो गया, जिब उल्टे ले लेंगे आपां चैन अपनी। ईब करी ना समझदारी आली बात, बाबू के होश धोले तो मैं करूंगा, 2 महीने में अपनी चैन भी छुटवा लेंगे और पीसे पीसे हो जाएंगे। ठीक सै, ला मैं चैन ला आजा। इब्बे दे दे मन्ने, दे आऊंगा सीधी। चलो दो। के बात होगी, क्यां तै उदास हो रहे हो? अरे, मौसम बदल्या है ना। हाँ। ठंड सी लागे मन्ने, न्यू लागे बुखार होगा। दवाई ले लो पहला ही। दवाई तो ल्याऊं ए गा, न्यू बाट देखूं था के आराम में हो जा। न्यू आराम ना होया करे, दवाई ले लो। ले आऊं। तेरे के हो गया भाई? किम्मे ना बाबू। मैं कहा तेरी भी आसंग ना हो। आसंग कोनी, नुकसान हो गया घर में। के हो गया? हो गया के, वो डिम्पल फोन ना ठाता, घरां गया तो ताला बंद था। ना ठाण दे फोन, अपना के गया? अपना ही तो गया बाबू, 1.5 लाख रुपया की चैन ले गया वो। चैन ले गया? हाँ माँ, थारे तै लुकमा, अर इसने अपनी चैन दी थी, अर वो लेके भाज गया। तो कोई बात कोनी, ले जाण दो। कोई बात कोनी, इतनी महंगी चैन, आज का टाइम में सोना कितना महंगा हो रहा है, नुए बना है के ये चीज? माँ, मन्ने बेरा था कि यो सारा काम फ्रॉड है। अब मन्ने उस बंदा का बेरा था, वो खुद 15,000 रुपया में लाग रहा है उस कंपनी में, अर इन्ने 35,000 रुपये क्यों, 45,000 रुपये में लगाण लाग रहा है, तो क्या समझोगे? साफ साफ ना दिखता, धोखाधड़ी करण लाग रहा है। तो बेटी चैन क्यां तै दी तो? माँ, वा चैन नकली थी, अर मन्ने पहले बेरा पाट गया था कि हाँ, वो बंदा फ्रॉड है, तो इस मारे मन्ने नकली चैन दी थी, असली तो मेरे धोरै धरी है। बस यो सब मन्ने इनकी अक्कल लगाण खातर करया, क्योंकि मन्ने घणे समझाए ये, पर इनका तो बस अक्कल पे पत्थर पड़ रहा था कि डिम्पल कह है, वा बात ठीक है, घर के कह, वो सारा गलत है। ना ए, मैं भी इसका साथ ही थी जब तो, मैं कहा, "दे दे भाई, जितने पीसे मांगे हैं।" तू तो घणी समझदार निकली। ये देख लिया होगा, अनपढ़ में पढ़े लिखे में कितना अंतर हो है। देख लिया श्याणा, सब किमे मेरे सामने ही है। अरे बेटी, मन्ने माफ कर दिए। तू क्यों माँ? थम क्यों माफी मांगो मेरे तै? ए, तू ऑफिस में जाया करती, अच्छा भला कमाया करती, पढ़ाई लिखाई तन्ने करी है, तो देख, काम छुड़वा के ना बहुत बड़ी गलती करी मन्ने। तू चली जाया कर बेटी ऑफिस में। जित तो लोगां की बातां में आके बहू की नौकरी छुड़वा दी, इब कड़े चली जा, घर की कंपनी है। जब जी करे छोड़ दे, जब जी करे लाग जा। बाबू, नौकरी किसने छोड़ी है? मन्ने तो नौकरी ना छोड़ी, मैं तो बस को दिन की छुट्टी मांग के आई थी कि भई हाँ, मामी ने बाहर जाणा है, इस मारे मन्ने 1 महीने की छुट्टी चाहिए। अर 1 महीने की छुट्टी बस काल पूरी हो जाएंगी, परसों मैं फिर ते ज्वाइन कर लूंगी। देख्या, या हो समझदारी। देख लिया तो मान ली गलती। एक बिना अपणा घर किस तरह चाल्या है, एक एक रपिये नै मोहताज होगे। अर बहू की समझदारी देख, लोगां की बातां में आ जा है अर वो आड़ै गाण लाग जा है। बाबू, या नौकरी मन्नै बहुत मुश्किल तै मिली थी अर मैं नी चाहूँ थी कि किसी कीमत पर भी मेरी नौकरी छूटै। अर मन्नै बेरा है, एक महीना घर कितनी मुश्किल तै चाल्या है, एक एक रुपया देख देख बरत्या है कि हाँ, कित लगाणा चाहिए, कित नहीं। पर मैं बस थामी नै समझाणा चाहूँ थी, नौकरी करणा कोई गुनाह ना है। हाँ बेटी, मन्नै भी देख लिया, अपणा घर है ना, क्यूकर चालै है, और है ना, लोगां के कहण तै किम्मे कोनी होवै। तू अपणे जो जी करै ना, वो कर, कर अपणे नौकरी, मेरै कोई दिक्कत कोनी। ठीक सै माँ, तेरै समझ में आगी ना, हम भी यही चाहवां थे। ठीक सै। कपड़े दुआ ल्या बहू नै। ना बाबू, इबे इतना खर्चा कोनी करां, तनख्वाह आओगी ना, जिब चल जाऊंगी बाजार में, माँ नै भी सूट दुआ के ल्याऊंगी फिर तो। देख ले, कितनी समझदार बहू है। हाँ। और ध्यान रख्या इनका। मैं तो ध्यान नहीं रखूंगा। बस।